से लभ कइलू ओकरे से परेशानी बा ए सनमी करम तारो लागे खानदानी बा ए सनमी करम तारो लागे खानदानी बा। कतना बात हम तारा खाती कोई हाँ अविनाश भैया के अरविंद जी के भी ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल है। जौनी कार्यक्रम रउरा सब देखो तनी अरविंद भैया के बहुत बहुत सहज बगल शर्ट सॉन्ग में मत डूबो खिस भरल है से कह देनी तारा खाती हमरा गुड्डू राय जी के आदेश आइल बा हमार गार्जियन है जानता रू कौन की कि आज हम पहिला मिलनवा मिलल सजनी के सजनवा हमार अंग अंग गुलाब नियन खिलल बा बदनवा सुनी सुनी भगवा अरे जन बिहान हो खेती अरे तनी हमरो रिया ताको सो हम यही तरीके के लिए ठीक बा। कलाकार वही होता है जो कलाकार से मिल के रहे। काजल राज कहाँ बड़ी वो तो हमारे परम प्रिय मित्र है तनी जल्दी आ जा तोहरे बाहर ये गाना हमारे गबड़ा दिया हाँ ऐसे कि कलाकार पहला बार मिलल बा लोग आ ये लोग हमरा के नहीं खे जानो ये लोग हमरा के हल्का में लेते तहरस के तो देखले बानी तोहरो के देखले बानी बाकी लोग हमरा के हल्का में लेते कोई बात ना। काजल आओ सुनी सुनी भगवान और एक आवश्यक सूचना है गोलू जी भैया ग्राम इमिलिया माझी के मुन्ना जी जहाँ कहीं भी जल्द से जल्द अपने घर चले जाएं क्योंकि आज इस